सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 11 अक्टूबर जयप्रकाश नारायण जी के जयंती है, उनकरा सत सत नमन। गया जी में पिंडदानी सभे के भीड़ धीरे धीरे कम रहल है। करसिली में कैल गेल खोआ से पिंडदान। बिहार के मुख्यमंत्री नीतीश कुमार कहलका कि सरकारी भवन में सोलर प्लेट लगावे के अभियान तेज कैल जाए। बिहार में 90,000 आशा कार्यकर्ता के मानदेय जल्दीए बढ़ावल जाए। बिहार मुखिया संघ कैलक राजभवन मार्च। मुकेश अंबानी हथ देश के सबला अमीर आदमी। बिहार में तेज आवाज वाला पटाखा पर बैन लगा देवल गेल है। आप विधायक अमानतुल्ला के घर पर ईडी मारल छापा। अमानतुल्ला सीएम केजरीवाल से कैलन भेंट। इजराइल हमास के बीच 5वां दिन भी लड़ाई है जारी। इजराइल गाजा पट्टी पर बरसा रहल है बम। अमेरिका में चीनी दूतावास से टकरायल एगो अज्ञात कार। जोहान्सबर्ग में बापू के 8 फीट ऊंचगर प्रतिमा के कैल गेल अनावरण। छत्तीसगढ़ से पिंडदानी सभे के लेके आयल बस ड्राइवर के बोधगया में करंट लगे से हो गयल मौत। गया जी में दीपदान और पितृ दिवाली कल मनावल जाए, एकरा में पिंडदानी सभे लेतन भाग। अवैध हथियार के साथे मुफसिल पुलिस अरविंद के कैलक गिरफ्तार। तीर्थ यात्री सभे के बीच इन व्हीलर क्लब के महिला बांटलन सामान। और अब कुछ खेल के समाचार। विश्व कप में पाकिस्तान श्रीलंका के 6 विकेट से हरा देलक। दोनों टीम के दू खिलाड़ी ठोकलन शतक, जे एगो रिकॉर्ड है। आज भारत के मुकाबला अफगानिस्तान से होए। उन्हें इंग्लैंड बांग्लादेश के 137 रन से हरा देलक। इंग्लैंड के तरफ से डेविड मलान बनौलन तेज तरार 140 रन। एशियाई खेल में पदक जीते वाला खिलाड़ी सभे से भेंट कैलन प्रधानमंत्री नरेंद्र मोदी। चले चले एक बार फिर से अपने सभे के भूलेटन काका के राम राम।